काफ़ी टाइम खां मां गाॾी कोन ठाराई, गाॾी ख़राब थी त अॼु मां काशी चो हैदराबाद हलाई सॼी गाॾी ठाराए था अचूं। छो मोहरम अचण वारो आहे, हाणे असां हैदराबाद अचण जा जाम थींदो त गाॾी ठाहिणु लाज़मी आहे। गाॾी मां हैदराबाद मां हिकिड़ी माण्हू खां ठाहींदो आहे, जेको आहे शाहिद भाई, जेको खोखर मोहल्ला में वेंदो आहे। रेशम गली जी पोईं गली में ई वेठो हूंदो आहे, कंहिंखां पुछंदो शाहिद काला त तव्हां उन वटि छॾे वेंदो। हीअ गाॾी ठाहिण खां पहिरियों सर्विस कराईंदो आहे, गाॾी हलाए हुन कमीशन रखियो अलाए छा, त हिन हवाल ॿुधी ॿुधी कन ई सड़ी आहे। त हिन चांहि घुराई, वञी करे चांहि असां पीती थी। चांहि हिते ज़बरदस्त हूंदी आहे, जो क़दीमी होटल आहे साम्हूं ई। बाइक खे ॾिसण खां पोइ सॼो मसलो ॿुधायो छा छा आहे। त गाॾी जो पोस्टमार्टम स्टार्ट कई, सॼी गाॾी खोली, सॼो सामान जेको ख़राबु हो कढी। पहिरियों न बाइक की बैटरी कढी नी चई ख़राब थी नहीं वठी आई, सॼो सामान लिखी छा छा खपे पियो। जंहिं मां सामान लिखंदो आहे, मां 5-6 हज़ार जो सामान त ख़ाली लिखंदो आहे वठण लाइ। एॾी वॾी पर्ची ठाहे ॾिनई, मां सिधो पर्ची खणी वञी करे रईस हली हुयमि। जो मां जॾहिं वेंदो आहे गाॾी ठाहिण, सामान हितां आणो, छो हिते सामान जेको मिलंदो आहे जेन्युइन मिलंदो आहे, भलो मिलंदो आहे। पैसा ॾेई करे मां सामान शाहिद भाई ॾिनो, जेसि ताईं गाॾी ठाहे। त मुंहिंजी गाॾी जी सीट ख़राब थी, अॻिली दफ़ा मां नई वरिती, हिन दफ़ा ख़राब थी। पर हिन दफ़ा मां सोचियो हुनखे रिपेयर थो करायां। मां हली हुयमि सीट वारे दुकान वञो, सीट खोले करे ॾिठी, सीट जो अंदर जेको लोहो हूंदो आहे उहो टुटी पियो। मां वञी करे वेल्डिंग कराए, पोइ वञी करे दुकान वारे ॾिनो। अधु कलाक खां पोइ आयमि त हिन सीट बाक़ाया न्यू करे ॾिनी 1500 में। पोइ गाॾी मां लाइटिंग सॼी चेंज करे, छो गाॾी जूं लाइटियूं ख़राब थी वई, राति जे टाइम त कुझु नज़र न पियो अचे। बाइक सॼी सेट थी, त आख़िर मां बाबा नाली पटी ठारे उहा वञी करे हाणे तव्हां सभु अंदाज़ो लॻायो गाॾी ते केतिरो ख़र्चु आयो, त मूंखे कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो।